कशें? रमेश गणपत सेठ मांद्रेकर. बाबा गेले कितले वर्सां जाले तुमकां हे काम करता तुमी मूर्ती? आता म्हणजे मी लहानपणापासून ते गणपतीचे काम चालू आहे. हं. आता म्हाका हे 74 इयर्स चालू आहे. तोपर्यंत काम चालू आहे. हेच्या पयलीं बाबा बी करताले? हय, बाबा बी करताले. आजो पणजो कारकीर्द म्हणजे वडिलोपार्जीत असो आमचो गणपतीचो व्यवसाय आसा. तो अजून पर्यंत आमी असो चालू दवरलेलो आसा. आता कितवी पिढी हे सांबाळटा? आता ही पिढी आमची चवथी पिढी सध्या चालू आसा. आमची म्हणजे माझी ही चवथी पिढी आसा. म्हणजे मागीर मुलं वगैरे जाल्यार पांचवी पिढी आसली, पण माझी ही चवथी पिढी चालू आहे. जे मुलं बी असतात ते सध्या तुमकां मदत बी करता? ते काम करता हे बरं मन हे करून मुलगे घेतात, भाव असतात ते भावा मुला वगैरे सगळ्या हातून भाग घेतून बरं देखील काम करतात. बाबा अंदाज कितले तुमी गणपती मूर्ती तयार करता वर्षभर? जवळ 700च्या आसपास आसा. आणि केन्नाच्यान तुमी स्टार्ट करता म्हणजे मग खंयच्या म्हयन्याच्यान स्टार्ट करता? जून महिन्यात सुरू करतो. पाऊस पडल्यानंतर माती भिजली ना, माती भिजल्याशिवाय काय करू नका. म्हणजे जून महिन्याचे 10-15 तारखेच्या महिन्यात सुरू करतो. बरोबर. आणि ही माती तुम्ही खंयसून काय हाडटात? ही माती आमच्या खाली शेत आता शेतानच मेळटा. तसूनच ती माती आम्ही हाडतो आणि ती मातीचीच आम्ही गणपती सगळे करतो. बाबा एक मूर्ती तयार करपाक अंदाज कितले दीस लागता अशें कितें? ना आता हातीन जर कसली मूर्ती करून गेलो ताका 1-2 दीस तरी जाय एक मूर्ती. पण आता मोल्डिंग केल्लें असल्यामुळे ते फास्ट जावंक शकता. म्हणजे एका दिसात सहज 1-2 मूर्ती लहान असल्या जावंक शकतात. मोठी असल्याने एक जावंक शकता. तुमच्या बरोबर आणि कामगार बी दवरतात तुम्ही? हय, म्हणजे कामगार म्हणजे सगळे भाव घेऊन भावाची मुलगी वगैरे सगळे सोडून मळेवाड म्हणून एक गाव आसा महाराष्ट्रात. बरोबर. थंयसरले बी एक असा कामगार दवरलेले आहात. तांकां जरा सगळं हे काम शिकयलं म्हणजे ते आता व्यवस्थितपणे काम करतात. ओके. देवसातले थोडे आमच्याकडे पेंटिंग बी असतात, ते काम करतात. आणि आमच्याकडे आणखी एक असा मळेवाडचो ते दशावत्री काम करता. ते बरे बरे एक असं वाढले तर दशावत्री हे जो कार्यक्रम जातो त्यातूनही काम करतात आणि ह्यातूनही बरं तो रस घेऊन काम करतात. त्या लक्ष बरं अशी 2 मुलं आम्ही बरी तयार केली. एक गुरु जात होतो तो आणि ह्या बाबतीत ते बरे त्यांना आम्ही शिकले आणि ते बरं लक्षात घेऊन काम करतात. आणि बाकीची मंडळाची काय काम माती काम सगळं करतात. सगळी काम व्यवस्थित करतात. कोण तशी हे ना असं म्हणून आमकां ह्या जरा बरं पडटा. सोंपें पडटा काम. बाबा गणपती तुमच्या मांद्र्या किंवा पेडण्या व्यतिरिक्त आणि खंय खंय तुमचे वयतात? मांद्र्या पेडण्या म्हणजे म्हाका संपूर्ण पेडण्या तालुक्यात सगळ्या गावांनी जातात. वास्को, कळंगूट, म्हापसा, कायसवा, अंजुणा, त्याशिवाय महाराष्ट्रात ते तळाणा, कोंडुरा त्या भागात सुद्धा भरतात गणपती. आमचे अगोदरपासून भरतात. कोरगाव, देवसूर, त्या मुरडीवाडा बी सगळ्या ठिकाणी. यंदा कोरगावचा एक सार्वजनिक गणपती तो पण यंदा आमच्याकडे आसा. तिळारणाचा एक सार्वजनिक गणपती गेली कित्येक वर्ष आम्ही हजर करतो. तसंच तालिगावचा एक सार्वजनिक गणपती आम्ही कित्येक वर्ष आता चालू आसा आमच्याकडे. आता हायटी जर बघितलं मी कितल्या फुटा मेल्यान कितल्या हेच्या मेरेन वयता तुमचे गणपती? आम्ही आता 7 फुटापर्यंत गणपती जास्तीत जास्त 7 फुटापर्यंत करतात. तुम्ही हांगा करतात? ओके ओके. आमचे यूथ म्हटल्यात तुम्ही आयज आमकां आमचे शेजारी राज्यासून तुम्ही म्हटल्यात काही भुरगे येतात तुमच्याकडे कामाक. आमचे जे स्थानिक भुरगे आसात किंवा काही भुरग्यांचे कडे कला आसा पण ते खंय तरी येवन शिकपा खातीर तांकां लज दिसता किंवा फाटीं सरतात. अशा युथांक तुम्ही कितें सांगूंक सोदता की बाबा फुडें या म्हणून? त्या युथांनी पयलीं एक मनाचो निश्चय करूंक जायो. माती काम करतले जाल्यार मातीचे हात लोळटले, कपडे लोळटले. ह्या जर केला जाल्यार तो कांयच करूंक शकचो ना. जर त्यांनी ठाम मत केला मी मातीचा काम करतले, म्हाका आवड आसा, माझे काय हात घालून जावं किंवा कपडे घालूं पण मी जर आवडीन जर करतलो जाल्यार खंयचोय भुरगो 100% काम करूंक शकतलो. येस, थँक्यू. आयज हालींच एक सरकारान नोटिफिकेशन काडलें किंवा आयकपाक येता 80% माती आणि 20% प्लास्टर ऑफ पॅरीस. खुबशे मुर्तीकारांचे म्हणणे आसा की आम्ही बाबा मातीपासूनच मूर्ती तयार करतो आणि 20% तातूंत POP कित्याक? तुमचें कितें म्हणणें ह्याचेर? माझे मुख्य म्हणजे ठाम मत आसा POP म्हणटात ही मातीन कशीच मिक्स जायना ना. कोणी चॅलेंज करूची. मातयेन प्लास्टर ऑफ पॅरीस जर POP मिक्स करून जाता जाल्यार चॅलेंज करून दाखोवची ती घेवचीच ना. चुकल्यांचं आंग सोडून दितली. म्हणजे ही सगळी बंडल 20% ह्या करून फसोवपाचे धंदे आहात. जे कोण काम करतात प्लास्टर ऑफ पॅरीसचे त्यांना सांगणार तुम्ही असं द्या तशी हाडून हात काम करतात. आणि त्याचा बंधन का जावचाच ना. कित्याक गव्हर्नमेंटान तरी कितके कडक ह्या जरी केला तरी त्या बंधन जावचा ना. आणि पळोवंक गेल्यार मातीच्यो मुर्त्यो सुद्दां तश्यो तयार करूंक जाय जाल्यार
नवीन नवीन कलाकार तयार जाऊन जाय ती गोष्ट आहे. पण या 20% म्हणतात नाही ह्या सगळ्यात मोठा गोष्ट आहे. काय त्यातून तथ्य नाही. आजकाल POPचे मूर्ती जड बाजारात दिसतात, हाचेर तुमची कितें म्हणणे? आम्ही गव्हर्नमेंटाकडे केव्हा कितके वेळा तरी सांगला, सगळ्या गव्हर्नमेंटान आमच्या प्रेमाचा सांगला बंद बंद म्हणा, पण ते कसंच शक्य ना. आणि जर ह्यो बंद जर गणपती मूर्ती जर ह्या करतलो प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्यो, जाल्यार जे गणेश भक्त आहात तर प्रत्येक गणेश भक्तान जर आपण प्युअर गणपतीचीच माती पूजन करतलो होच जर ठाम निश्चय केलो तरच हेतून बदल जावंक शकतो. नाजाल्यार कसंच शक्य जावचो ना. गव्हर्नमेंटान कितके जरी कायदे केले आणि कितके कारवाई जरी केल्यो तरी जोपर्यंत प्रत्येकाच्या मनात ठाम निश्चय जायना आपण बा मातीचाच गणपती पूजन करतलो आणि त्या शास्त्रोक्त पद्धतीन म्हटलेल्या मातीचा गणपती पूजन ह्या सर्वश्रेष्ठ असं. तर तुम्ही नाट्य क्षेत्रात कोणकोणत्या भूमिका तुम्ही केल्यात? नाट्य क्षेत्रात म्हणजे लेडीज केले, पुरुष पात्र केले, अच्छा. असे भूमिका केले. कुठे कुठे म्हणजे केल्यात, गोव्यात किंवा? गोव्यात, महाराष्ट्रात, हम्म. याच्यात चंदगड त्या साईडला गेलो. ओके. एकंदर म्हणजे कसं काय तुम्ही ॲडजस्ट करा? आता आता तुमचं ते नाटक सध्या दशरथी नाटक सध्या बंद काय कसं काय? आता सध्या बंद, नवरात्रीने चालू आहे. ओके. आता या अशा वेळी तुम्ही मूर्तीचं काम किंवा हे दुसरं काम? रात्रीचं कदा येतो. हो. आणि व्यवसाय आणि काय आहे तुमचं? कुंभार काम करतो. ओके ओके ओके. अच्छा. आणि चतुर्थीच्या काळात इथे येतात? इथे रामदास कुंभार. तुमकां पळयल्यार खंय तरी तुमी एक कलाकार अशें दिसतात आणि बाबान सुद्दां आमकां म्हटलें की तुमी दशावतारी नाटकान बी काम करतात. म्हणजे खंयच्या म्हणजे तुमची एक संस्था बी आसता न्ही, खंयच्या मंडळ बी, खंयच्या मंडळान बी अशें तुमी काम करता? मी गेल्या वर्षी अमृतनाथ सिद्धेश महापण त्यांच्यात होतो. आता आजगावकर दशावतारी नाटक म्हणजे आजगाव इथे. बरं, आज तुम्ही नाट्य कलाकार आसात आणि मूर्तीच्या कला म्हणजे ह्या क्षेत्राकडे वळपाचे कशे कितें तुमचे आवड? म्हणजे तू घरान बी कोण करताले बी अशें कितें? नाही आम्ही कुंभार काम करतो. ऐक आणि हंयसर मांद्र्यान तुमचे कशें काय कनेक्शन अशें? असे कामाला लावलं होतं, यांच्यानी शिकवलं. हां. आज बरं, मी मराठीतच बोलतो. आजच्या युवा पिढीला तुम्ही काय सांगाल? कारण तुम्ही आता दशावतारी नाट्य क्षेत्रात नाटक क्षेत्रात पण तुम्ही काम करतात आणि या मातीच्या मध्ये तुम्ही पण कलेमध्ये सुद्धा तुम्ही रस तुम्हाला आहे म्हणून तुम्ही काम करतात. एक आजच्या युवाला गव्हर्मेंट जॉब पाहिजे किंवा व्हाईट कॉलर जॉब, आणि त्यांची अशी समज आहे की अशा जे काम केल्यामुळे त्यांचं पोट भरणार नाही. तुमचं म्हणणं काय याच्यात? असं भरत नाही असं नाही, पण प्रत्येकाची आवडीनुसार काम करतात. पण ह्या क्षेत्रात जर फुल टाइम जर काम केला तर आपला उदरनिर्वाह करू शकतो. हो, करू शकतो. थँक्यू. आता तुम्ही पेंटिंग करतात गणपती. एक गणपती पेंटिंग करपाक कितलो दीस लागता अशें? आता हे गणपती हा काय ते एका दिसा एक असं कंप्लीट जायना, हे टीम वर्क असतं. म्हणजे एक जर ग्रुप घेतलो जाल्यार एक 2 दिसान सगळे कंप्लीट जाता. ओके. म्हणजे एक घेवन तूं सगळोच कंप्लीट करता. एका गणपतीक कमीत ते 50 फावटी तेच्या फुड्यान वयचें पडटा कलर करता. म्हणजे व्हायट मारपाक सुरवात केल्यार आतां हांव शेडींग मारता. शेडींग मारपाक म्हाका पयलीं बॉडी टोनर मारचो पडटा. म्हणजे शेडींगी 4 असतात, ते 4 मारपाक प्रत्येक फावटी तेच्या फुड्यान वयता. मागीर परत अभ्रंग आसता, म्हणजे अशें प्रत्येक जाण. मागीर परत धोतर आसा ताका 2 फावटी वयचो पडटा, बाकीची आसा 1-2 फावटी. म्हणजे कमीत ते एका गणपतीच्या फुड्यान 50 फावटी मनीस पावता कलर करपाक. म्हणजे टीम वर्क आसा. म्हणजे सगळ्यात एकटो करताच नाही, प्रत्येकाची स्पेशलिटी आसा. जशी हांव आतां शेडींग मारता, म्हणजे शेडींग मारपाचेंच काम हांव तितलेंच करता. बॉडी कलर ते बाकीचे कोणाक तो व्हायट मारतो व्हायट कलर मारतलो, गोल्डन मारपी आसा तो वेगळो आसा तो मारतलो, किंवा डिझायन करपी आसा तो वेगळो करतलो. मागीर तेचे दोळे काडप ते वेगळे आसा. म्हणजे प्रत्येकाची स्पेशलिटी त्या प्रमाणे करीत वचप ते. ओके. आणि हे काम करताना खूप बारकाईन आणि नाजूक काम असतं. म्हणजे तुका अटेंटिव्ह आसचें पडटा, सारकें बारकायेन बघचें पडटा आणि काम करचें पडटा. ओके सर. खंय आनी खंय चुकलो लागलो, समज चुकून हेचो कलर ताका लागलो जाल्यार ते डिफिकल्ट जाता. आतां समज बॉडी कलर केला, शेडींग मारलें आनी ताका समज दुसरे कडेन डार्क काडलो
परत रेक्टिफाय करपाक व्हेरी डिफिकल्ट. कॉम्प्युटराचेर कितें डिलीट करून परत करूंक गावता, हेतून तशें जायना. सर एकूच प्रश्न लास्ट की आयज काल आमी पळयतात POPचे गणपती बाजारांत खूब दिसतात आनी खूब शायनींग दिसतात. मातीचे गणपती कशे आसा खंय तरी मातशे ओलसर आसल्या कारणान खंय तरी सोसून घेता. हाचेर आनी तेचेर डिफरंट जर पळयत जाल्यार मातीचे गणपती विरगळटात बेगिना. तुमचें कितें म्हणणें? मातीचो गणपती आसा, शास्त्रा प्रमाणे मातीचोच पुजूंक जाय न्हू. मातीच्या गणपतीक न्हय रंग बरो चडटा. तुमी कोणेय जाणटे लोकांक विचारा, पयलीं गणपती कशे, आदी गणपती कसो वलो गणपती जाय आसलो तांकां, म्हणजे तेचे रंग सारको बरो चडटा. आतां प्लास्टर ऑफ पॅरिस आसल्या कारणान कितें जाता, तो सगळो ड्राय आसता न्हू, कलर तूं जसो लायता पळय तसोच दिसता. हितून कितें जाता, कलराक मागीर जिवंतपणां येता आनी ताका लागून तुका गणपती सुद्दां न्हय जिवंतपण असो दिसता मातयेचो गणपती. येस सर. सर तुमचें पूर्ण नांव कशें सर? म्हजें नांव विजय सकाराम शेटमांद्रेकर. येस सर, थँक्यू सर. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.